का आ गइल का हो? हाँ हो आ गई। तू तो पूरा बदल गइल बाड़ी हो। का बदल गल बानी हो? ला सुना। पहिले रहू पाटन अब गोटा गइलू, पहिले रहू पाटन अब गोटा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू। जाना तारा हमर सैया जी दूध कौना कैले रही, दोनों बेरा दूध पियत रही। अच्छा तई दूध के दे हा और का करने हो तो हर सैया जी। ला सुना, काजुआ बादाम से आघा गईनी, काजुआ बादाम से आघा गईनी, राजा यही से हम तने का मोटा गईनी। भौजी यही से हो तने का मोटा गईनी, भौजी यही से हो तने का मोटा गईनी। हे सुनो, कहाँ जात हो वो? पूरा बतिया तो सुनो। बोला का था सुना तानी। पहले से ज्यादा जान गइलू चिकन, ई फेशियल के कमाल, फेशियल करावले नहीं। अच्छा कमर लागे कमर बढ़ल चौड़ाई, सही में का हो? हाँ पहले से ज्यादा धन गइलू चिकन, कमर लागे कमर बढ़ल चौड़ाई, हमरा के देखे सारा गइलू, हमरा के देखे सारा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू, खइलो ससुर में ऐसन का मोटा गइलू। और बतावा का भइल हो? बताओ कि सबर करा। बतावा तनी जल्दी बतावा। धीर धारा राजा सब बतावा तानी बतिया, ससुरा में सूत के तू रात रही खटिया, धीर धारा राजा सब बतावा तानी बतिया, ससुरा में सूत के तू रात रही खटिया, पिया जी के धन सब लुटाया ने, पिया जी के धन सब लुटाया ने, राजा यही से हम तने का मोटा गए ने। भौजी